सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। विजयादशमी पर कैल गेल जहां तहां रावण के पुतला दहन, असत्य पर सत्य के विजय के प्रतीक। हरियाणा में 17 अक्टूबर को नायब सिंह सैनी मुख्यमंत्री पद के लेतन शपथ। उनकरा साथे 12 गो मंत्री भी शपथ ले सकहत। गोरखपुर शोभा यात्रा में भाग लेलन उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलका कि शस्त्र और शास्त्र दोनों के पूजा होवे के चाहिए। नेशनल कॉन्फ्रेंस के अध्यक्ष फारूक अब्दुल्ला कहलन कि कश्मीरी पंडित जल्दी कश्मीर लौटथन। बिहार के छपरा में जुलूस के दौरान हाथी के मूड बिगड़ल, एगो आदमी के हो गेल मौत। नालंदा में दूगो बाइक के टक्कर में 4 आदमी के जान चल गई। मुंबई में एनसीपी के पूर्व मंत्री बाबा सिद्दीकी के गोली मार के कर देवल गेल हत्या। एनसीपी अजीत गुट के अभी हलन उ नेता। दूगो हत्यारा के पुलिस पकड़ल। लॉन्स बिश्नोई गुट के हाथ होवे के है उम्मीद। ईरान पर होयल साइबर हमला। रूस कहलक कि ईरान के परमाणु षड्यंत्र पर हमला इजराइल के भारी भूल होए। उत्तरी गाजा खाली करे के देलक इजराइल चेतावनी। अमेरिका के शिकागो में दिन दहाड़े ट्रेन में हो गए लूट। फ्लोरिडा में तूफान के चलते स्टेडियम के छत उड़ल, होयल भारी तबाही। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 529 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैल का। विजयादशमी पर गया के ऐतिहासिक गांधी मैदान में रावण, कुंभकर्ण और मेघनाथ के कैल गेल पुतला दहन। आज गया चौक पर भरत मिलाप के साथे हो जाए विजयादशमी के अंत। हिंदू युवा शक्ति के सदस्य मंगला गौरी में कैलन शस्त्र पूजा। और अब कुछ खेल के समाचार। भारत अंतिम टी20 मैच में बांग्लादेश के 133 रन से हरा के सीरीज पर 3-0 से कब्जा जमा लेलक। संजू सैमसन 47 गेंदा पर बनौलन 111 रन। एक ओवर में तो वो 5 छक्का जड़ दिलन। ई मैच में कुल 25 गो चौका और 22 गो छक्का जड़ल गेल। टी20 महिला विश्व कप में आज भारत के मुकाबला ऑस्ट्रेलिया के साथे होए। भारत जे सेमीफाइनल में पहुंचल चाहे तो ई मैच जीतल जरूरी होए। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।